फूल पत्तिया, मैं आहूं आधा रतिया रे। राखे रहिबे कंडिल ला बार के, देखत रहिबे फइका ला उघार के। राखे रहिबे कंडिल ला बार के, देखत रहिबे फइका ला उघार के। ए गुलबिया फूल पत्तिया, ए गुलबिया फूल पत्तिया, मैं आहूं आधा रतिया रे। अरे दयालाल, ओए। ये हमर टुरा ल देखेस का जी नौकर ला? भारी जोर से देखत हों ए दारी। हाँ। वो तो कहाँ कहाँ जात हे, काय काय करत हे, मोला समझ नहीं आत हे भाई। अरे पौर साल उसने करपा ला मढ़ाए रहिन खेत में। हाँ। जा बेटा, धान पाक गे रे, सब करपा फींच जाही, मेड़ पाला फोर देबे केहेंव। हाँ। टन टन ले पानी ला भर दे रहिस। एकरे सेती मोला डर लागत रहिथे, कदहा गिस कथों। बाबू रे! खोज, खोज, खोज। राखे रहिबे कंडिल ला बार के, देखत रहिबे फइका ला उघार के। राखे रहिबे कंडिल ला बार के, देखत रहिबे फइका ला उघार के। चैन, बाबू रे! हाय, कतेक ला कमाबो गोई हो? लोग ना लइका ना कोई परिवार, मनमाने कमात हों तले। काबर नी कमाहूं? काबर कि हमर मालिक हे ना, मोला बाप से बड़े लागथे। जानत हो, पहिली मैं नौकरिहा रहेंव, अउ नानमुन नौकरी नी रिहिस मोर। पूरा भारत में कोई ला नी दे रिहिस, मात्र मोला दे रिहिस हे, एक झन ला पूरा भारत में। काय नौकरी करों जानत हो? सुनो, गुटखा खाने वालों के लिए इनामी योजना। गुटखा खाओ, पुरस्कार पाओ। पहला इनाम छोटे मुंह, दूसरा इनाम गले हुए गाल, तीसरा इनाम कफ अउ खांसी, चौथा इनाम गुर्दा खराब, पांचवा इनाम कैंसर, छठवां इनाम जवानी में बुढ़ापा, सातवां इनाम राम नाम सत्य है। अति शीघ्र योजना का लाभ उठाएं, गुटखा खाएं और शमशान घाट जाएं। अब ये नौकरी ला मोला दे रिहिस त मैं करे सकहूं? जगह जगह लड़का मन मारिन मनमाने, ओकर सेती ओला छोड़ दे हों अउ ये किसानी करत हों। काबर हमर हावे सेठ, जेकर बड़े जान हे पेट। अब मोला भेजे हे ओहा खेत, मोला काम में लगाना हे चेत। चलो भाई, कोन कोन मोर सन कमाए जाहू तो, सब जगह 150, हमर घर 220। एक झन के रोजी हमर ददा देथे। काबर हमन ला पैसा ह चाबत हे, फुल चाबथे हमन ला रात रात के पैसा, फुल पैसा हे हमर घर। काबर वइसे बिजनेस हे ना हमर ददा के। तो चलो भाई, कोन कोन कमाए जाहू तो ये मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ए कमजोरहा, कमजोरहा डोकरी मन, अउ बने ठोस ठोस छोकरी मन, ये मोर संग चलो वो। एको झन तो चलो वो। मोर संग चलो जी। चैन, चैन सिंह। का जय हे, भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु, ओए गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग रे। एक झापड़ दूहूं रे टूरा। काबर मारबे दादा? तोर दिमाग खराब हे का बे? काबर? ये जो ते गीत गाथस ना बेटा, ये हमर कोई आम गीत नहीं होय। अमली गीत हे। बे! ये हमर राष्ट्रीय गान हे, समझे? राष्ट्रीय गान? त जी, एला आन बान शान के साथ गाए जाथे। अब स्कूल नहीं गे हों दादा, तो का जानहूं? स्कूल नहीं गे हों दादा, त घर में तोर दाई ल पूछते, मोला पूछते। हाँ, दई ला पूछते, दई ह तो तोरेच में बिजी रथे। बेटा, ये देशभक्ति गीत हे। दई बतात रहिस भाई। कैसे? काय बतात रहिस बे? हाँ, गारी देबे ते, हाँ। नहीं तो, नहीं तो बेटा, बता, बता। काय बतात रहिस? तोर चड्डी ल चिरा गे हे कि? साला पागल। अउ ओला धोवाथा चिरहा ला। बे साले, ते कब दिन धोए हरे? दई ला काबर धोवाथा चिरहा ला? एकदम कंजूस हे, का सारी पैसा हे तले। ते घर के बात ला झन खोल तो। एक बाल्टी में एक ठन चड्डी होथे। अच्छा सुन। डाइटिंग करबे, डाइटिंग। हाँ, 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 हाँ। थोड़ा ऐसे फिट बनबे। ऐसे टाइप से। त अचानक देखही ते भारी पाँव में हे कहीं। अबे! साले पागल। चल तोर दाई बलाथे। ए, कोन बलाथे? तोर दाई। ई बाबा, कोते मोर दाई हे जी? यो, तोर माँ हबे। अरे, मोर माँ मोर दाई हे। हाँ। त मोर दाई ह तोर का हे? यो। तोर दाई ह मोर घरवाली हे जी। आई, तोर घरवाली? हाँ। त ओ काकर डौकी हे जी? बस! अरे मोरे डौकी त आय बे। ठगाथस ते हा। बेटा, नारी के कइयो रूप हे। कइयो रूप हे? कइयो रूप हे। उही दुर्गा, उही काली, उही माँ, उही मौसी। अरे नाना प्रकार के। वो गाना सुने हे नहीं बेटा, दुकाली वाले के रे? दुकाली। का तोला मानो दाई, का तोला मानो वो। का तोला मानो दाई वो, तिही मोर दीदी, तिही मोर डौकी दाई वो। अरे पागल, डौकी दाई नहीं कहा रे। एक बार अउ सुनहूं दादा, मैं बने नहीं सुने हों। ऐसे का? अच्छा, घर में सुन लेबे बेटा, हैं? हाँ। चल जाबो बेटा, चल। नहीं त ते कहत रहे तो गा, वो राष्ट्रीय गान ले एकदम शान शान के गाथे कहिके। अच्छा, देशभक्ति गीत? हाँ। जा, जा सुनाऊंगा बेटा। हाँ, सीखूं दादा। चल। हाँ। चल। हाँ दादा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। ये देश है संतों की धरती, जहाँ धर्म के डंके बजते। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, यहाँ चार सितारे चमकते, यहाँ चार सितारे चमकते। एते। या। भाई, एते खराब हे। कैसे? गाय नहीं जाना जी, तहूँ सियान हो गे नहीं हो। कैसे नहीं समझे रे? चार ठन सितारा ह नी चमके गा, बड़ा कन चमकथे दादा। अरे, चार सितारा नहीं कि ते काय समझे रे? ते काय बताए? हिंदू। हाँ। गिन ना बे, गिन। एक नहीं रे, एक। एक। हिंदू। एक। मुस्लिम। दो। सिख। तीन। ईसाई। चार। है नहीं? ऐसे कइयों प्रकार के जाति के लोग मन ये भारत देश में रहिथन। हाँ दादा। अउ देख तो हमर मन के सुनता ला, हाँ। कहीं भी मड़ई मेला होथे ना, हाँ। त एक साथ बैठ के सुंदर प्रोग्राम ला करथन। हाँ दादा। है ना? हाँ। कतका सुंदर भाईचारा हमर भारत देश में। ये ला कहा था। तभी तो कहिथे का, हाँ। भारत माँ के बेटे सारे, कोई गुरु कोई चेला, भारत देश मेरा, वो भारत देश मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। बोलो राम। ये दे, अइसे कहाथे बेटा। देख, घर आगे पता नहीं चले। पता नहीं चले, नहीं। हाँ, हाँ। चैन सिंह। दादा सिंह। चैन सिंह। दादा सिंह। बस, मोर में सिंह नहीं लगे रे। हाँ, मोर में ठड़िया हे। चैन। दादा। तोर दाई ल बला बेटा। दाई। वाह, मैं हर तोर दाई हूँ बे। हाँ, तोला दाई बनाओं, वो भूख में मरों। वाह! बला तोर मम्मी ले, चिल्ला बेटा। मम्मी। बला, बला, बला। मम्मी। वाह! वो जी जोरदार चिल्ला रे। ओला चिल्लाथों ये काबर जबरन के? ये दाई वो, ये दाई रे, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई वो, ये दाई, ये दाई। काय रे, काय रे, काय रे? ये दाई, मोर लइका काय होगे बेटा, पानी ला पी ना रे बेटा। हट रे हरामी, मोर लइका ला काय होगे कहिके लकर धकर पानी पियाय आत हूँ दाई। कइसे करत हस? ये बाबा, ये कर हावे कहाथों कोटना। हाँ। मत तो धोई तोर थोथना। महतारी ला आनी बानी के नहीं कहा रे लइका। हाँ, मूड़ में चघा के रखे रहे ना, काला आनी बानी के नहीं कहे। काय होगे, काय? तोर दिमाग खराब होगे। काय दिमाग खराब हो? काय दिमाग खराब? हर बात में साला मूड़ में चघे एकदम। हाँ। ले अरे, तो ए, ए। ले तो दोनों झन पटकी पटका हो। बस। हमन पटकी पटका हन, तोला बने लागही। त जे सखी ते सियान रही। अरे, ए, चैन। हाँ। शांति। काय वो? मैं तुमन ला एक ठो सरप्राइज देत हूँ। ये देख। काय होगे? अरे काबर रोथस रोगहा? वो तो हमन ला सर फांसी दिही का? ये बाबा, ते कइसे गोठियाथस वो? अरे सर फांसी नहीं रे, अनपढ़ गंवार हो। त काय? सरप्राइज। वो काय वो? ये काय परई परई कथे? बेटा खुश हो जाबे रे, आँखी बंद करो पहिली। आँखी बंद कर कहाथे। आँखी बंद कर कहाथे, मैं आँखी बंद करहूँ तहाँ तोला वो चूमही। मतलब, सही बाप ला घलो आनी बानी के कहाथे। ले आँखी बंद कर। हाँ, ले। ये ले ले, ये ले ले। चुप्पी रहो। मालती! अब किया जाने, अब किया जैसे, दिल धड़कता है मेरा। ए टूरा, ए टूरा, काला चिल्लाय बेटा? हम डर के मारे तोर दादा के मुड़ी ऊपर में चढ़ गए बेटा। तो दादा ऊपर नहीं चढ़बे तो कहाँ चढ़बे? अरे ए ढेबर्री, काय? तोर आँखी नहीं दिखे, अतका बड़ आदमी अगर खड़े हो, आँख मुड़ी में चघ जाता। त ते काबर कोनहा में खड़े हा? हम तोला देवता कुरिया के कोठी के सीढ़िया हे का? हाँ, ये तो कोठी के सीढ़िया कस दिखत हे तोला। तो तोर मुड़ी वाला, ये तम टाइल्स लगा का चिकन, चिकन दिखत। रे! आ ते काबर? आई? मैं डरात हूँ। त ते काबर डरात हस रे लुलुआ रोगहा? घर ला बंधवाओ, कहे ले घर ला बंधवाओ नहीं। आई काबर गा? हमार घर तो परेतिन पेल दिस वो। ये बाबा। चुंदी ला छरियाए रही दई। ये दई? झम ले दिखिस अउ सम ले बुथा गे। ये बा। मैं डरात हूँ। हाँ, उसने डराथे। अये बा, घर दुआर ला बंधवा डरबे का? घर में परेतिन पेल दे लइका, कहाथे दई? हाँ, तोला चबकही ओ परेतिन हा। हाँ, मोला चबकही। अबे चंदुआ बाई का, मोला संभाले यही। हाँ? रात रात के नहीं। चुप रह। मैं चंदुआ बाई का हूँ। ते ही त कहाथस, मैं चंदुआ बाई का हूँ। हम तो नहीं कहाथन। अरे वो परेतिन नहीं होय रे। परेतिन नहीं होय। त काई वो? अजिए। अजिए। आइए ना। आइए ना। तीन चिबा में वहाँ कुर्सी हो या थे महतारी दोनों। आ, कबड्डी खेलबे आ। तोला जगह नहीं मिले त रोगहा। आई पाँव परत हँव भांटो। अरे खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। कस रे सारी, हाँ। ओतका दूर ले आथस, मोला एकाध ठो मिस कॉल नहीं मारते रे, मैं तोला आने बर चल देतेंव। ओहो, कब के नहीं हँव भांटो, मोर रिचार्ज खतम हो गे। डार दे भांटो, डार दे भांटो, ये अभी डारे चले आथों। तोर मोबाइल में रिचार्ज नहीं हे। रिचार्ज नहीं हे। काकरो करा डरवा के नहीं आते रे। वाह। सुनत हस सारी। हाँ। माँ कसम, तोर एक मिस कॉल बर ये तोर भांटो छटपटात रथे। सही में का? एक मिस कॉल। मिस कॉल मरवात हे बुड़गा भलवा हे। ये टूरी ला देखे हे त घने कर धंधा लगा, पकड़ एकरे के चिके, चिके एकरे के पकड़। काय तमाशा हे? काय तमाशा हे, हैं? अरे, काय? सारी हे। हाँ। आधा घरवाली। अरे पागल, आधा ते झगड़ा करवा देबे। त मैं मोर सारी साथ प्यार से बात नहीं कर सकूं रे। हाँ, त मोर दुनो का बना फ्रेसी बात करे थे सुए। स्टाइल मार के गोठियाथे केच केचा। ते हसियान होय ने। हाँ, हाँ हो या, मैं हसियान हो गे हों या, मैं हसियान हों। डोकरी ढाकरी आदमी हों दई, ये तो कॉलेज जाथे। आई, कहाँ बल्लू? दबा बल्लू। अबे! साला पागल, दबा बल्लू करत हे। पाँव परत हँव दीदी वो। हमन काय करत हन? ले, हमन का करत हन कथो? अतका सुंदर पाँव परत हँव, मने खुशी रख कतिस त। काय खुशी रखबो? हमर दिल में कैसे धुकुर पुकुर होथे तेला हमन जानबो। खुशी रख, खुशी रख। कहाँ खुश रे रहो रे रोगही रोगहा हो? कभू काल में आव हों, आनी बानी गोठिया पर। काय आनी बानी गोठियाथन या? काय आनी बानी के गोठियाथन हमन, हाँ? तहूँ नहीं जानत हस, यहूँ नहीं जाने, तोरो चेथा अलगे डहर हे, एकरो चेथा अलगे डहर। ए दादा, दादा, ए दादा, एला पहली बार देखत हों, ये कोन हे गा? एला किथस बेटा? हाँ। मोला काय किथस रे? पापा। एला काय किथस रे? पापी। हाँ, ये तोर पापा हे, मैं तोर पापी हूँ। मोला पापी नहीं कबे दाई। हाँ, तो दाई कबो? दाई भी नहीं कबे। यो, तो काय कहूँ? ये मेरे को मम्मी बोला रे, ये मम्मी। ये मम्मी। ओ, कोचके वाला मम्मी नहीं, अब गा मम्मी। अच्छा, मम्मी। यस बेटा, यस। Oh no, baby. चल हट। तू तहाँ नहीं तो नो बेबी का। यस बेबी कर, यस बेबी। Quick, quick. बाप रे, इंग्लिश। क्विक, क्विक करत हे। तो ये मोला इंग्लिश पढ़े नहीं जाने कहाथे? हाँ, उसने कहाथे ही। हाँ। बेचारी कम इंग्लिश नहीं जाने। हाँ। साला इंग्लिश स्कूल में पढ़े। हाँ। इंग्लिश में बात करथे, इंग्लिश में खाथे, इंग्लिश में हाँगथे। इंग्लिश में सेप्टिक, सेप्टिक। सेप्टिक ला इंग्लिश कथे। ये क्या जानेगा धरती के हागने वाले। कहीं पूछो रे। अरे यार, कहीं पूछो रे कथे। काहे पूछ के देख, पूछ के देख, तोर सवाल के जवाब ला नहीं देबो, ओतकी जान हमला। अबे, पूरा ग्रामर याद हे, ग्रामर। ग्रामर, ढिनमर सब। What is your name? बासी खाए के टेम। बस, बस, बस। What is this? चिंगरी फिश। इज्जत से तो हाँस हरामजादा के पिल्ले। ये गांव में मोर बेइज्जती कराबे। इज्जत से हाँस। इज्जत से। इंग्लिश में? हाँ, इंग्लिश में हाँस। इंग्लिश में हाँसों? इंग्लिश में हाँस, हाँ, रोगहा। एक्स। बब्बा रे, भारी सेटिंग हे तुम्हारे। हम लोग सेटिंग में आते हैं, सेटिंग में जाते हैं। तू क्या जानेगा बुड्ढा? ता माँ के बहिनी ला काय कहिबे बेटा? डेढ़ सास। सही? हरामी, ये टूरा। त डेढ़ सास तो कहूँ वो। ये भगवान, मौसी कबे रे टूरा। काय कहूँ? मौसी। मौसी कहूँ? का गा? हाँ, त उसने मैं कहाँ पोसाही रे भाई? त ते काय पोसाय बर देखत हस रे बई हा? पाँव परे लागथे अउ। त मौसी पानी परबे का? चला चल पाँव पर चल। पाँव परत हों मौसी। ले, तहीं मोर गोड़ रे। गोड़ सन जुड़े तो हे। ले। कि कोई जगह कटे हे। या। पाजा ना रे भाई, पाजा। हाँ, ये तो देवता धामी हे, लिमऊ पूजा, पाजा ही रोगहा। ते का देखत हस? ए, आथे, होशियारी चंद। मौसी। काय बेटा? अब्बड़ दिन में कैसे अचानक आना होइस? हव रे, एकदम अचानक कैसे आगे नोनी तेहा? त दाई, फोन ला लगाए रहते, त तोर भांटो लेगे बर नी चल दे रहतिस वो। का दुख ला गोठियाँव, दीदी ने मांस नी ठोंको दे, मैं का दुख ला गोठियाँव। चुप बहिनी। ए दाई? हमन जवान रहेन त बड़ बदमाशी करेन। नहीं त तुमन जवान में काय बदमाशी करे हो रे? बीड़ी पियन। या, हव रे, कते करा बीड़ी पिए हो रे? यानी बानी गोठियाथे हो, ना। कहीं नहीं लागे रहा तो एकर जनम होइस तो मैं कहाँ रहे हूँ? नहीं, तो आंसू ह नहीं गिरत हे, काबर रोत हा? हमर दुख ला हम का होइस ते मारे? बता दे, बता तो। बताओ भाटो, तोर मोसा ह गा, हाँ। मोला अब्बड़ मारथे नी मांस रे ठोको दे। मोसा ह मारथे? अब्बड़ मारथे गा। कतका जान मारथे वो? रोज संझा कनक आथे, अब्बड़ मारथे गा, रोज संझा कनक मारथे बाबू। ये दाई। अरे, त एक टाइम के ला नी सहिबे। अरे! वइसन बात नहीं होय बेटा, रात दिन दारू पी के आथे अउ लइका ला मार डरथे, एकर गलती नहीं हे बेटा। पागल हो गे साला साढ़ू, रात दिन दारू पी जो भी हो जाए शांति, जितना खर्चा लागे मैं करहूँ साले ला, जितना पैसा लागे कोर्ट कचहरी अदालत में जाहूँ, पुलिस थाना में जाहूँ, मैं राखहूँ। तहान मैं तुंहर घर में घंटा ला हलाहूँ, ढनन, ढनन, ढनन। ते कइसे राखबे टूरी ला? ते कइसे राखबे डोकरा? जवान लहुटहूँ कहत हस। हैं? गड़बड़ होगे का रे? दार में काला नहीं। रा। हाँ, हाँ, कह दे नहीं हो जाए। तोला कोन राखे हे? ते राखे हा। एला कोन राखे हे? हमन राखे हन। त एला कोन राखही? मैं राखहूँ। साला पागल, ते कइसे राखबे बे? त मैं ह तो घर रखवार हूँ, सबके रखइया तो मीच हरों का। ते कइसे नहीं समझस ओ लइका बने कहत हे, घर में माई पीला संग में रबो कहत हे ना। रा, रा, रा। या, या, या। संग में रबो वहाँ तक ठीक हे। हाँ। लेकिन ओह रथिया कति करा सुतही? त एकर सुते के चिंता ह तोला काबर धराथे? व्यवस्था नहीं करहूँ खटिया वटिया के वो। हाँ, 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 हाँ। ओला तोर ददा ह बताही गा। एला कहिथस बेटा, ऊपर के 3 नंबर फ्लोर में, तीसरा मंजिल। तीसरा मंजिल में तोर मौसी सुतही। तरी में मैं अउ शांति रबो। अउ बीच में मैं रहूँ। बे! साला मारहूँ ना तो दिमाग खराब हो जाए। नहीं, तोला ए, कइसे बीच में दोनों झन के रही? काय महाराज अस यार ते ह, हैं? एको दम समझत नहीं, लइका बने गोठियाथे। जाने माना ताने मा भैंसा नांगर फांदे बा का। नहीं, नोनी हा ऊपर के में रही। हाँ। तरी के में हमन रबो। हाँ। त बीच के कमरा हा तो हेल्ला। ओमे मैं रहूँ कहाथे। कइसे? दोबारा नहीं बनता बुड्ढा। अरे, उसने कहा था जी। चलो सुतबो। या, ए? सुते बर आए हन हरामजादा। अरे, देख तो बाते बात में कतेक बड़ बात ला भुला जाथन हमन। आई हाँ। चैन सिंह, आज हमर गुड्डू अवइया हे बेटा। गुड्डू अवइया हे? हाँ, हाँ, हाँ। त के घंटा में हो देबे दादा? अबे, साला पागल, मैं हा गुड्डू होहूँ बे। ते तो कथस। अरे गुड्डू यानी कि मोर बेटा विकास अवइया हे। अरे तुमन छोटे छोटे रहव, तुमन ला घुमाए लेगों तो जी। भैया। हाँ, तोर भैया विकास अवइया हे। हाँ, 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 है ना? हाँ। अउ आके स्टेशन में हावे, ओला लाने बर तोला जाना हे। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। शांति, काय? एला बासी वासी एको दाना हे तो दे दे। हाँ, हाँ। अउ जा बेटा लेके आबे। हाँ। अउ सुन ना। काय? मैं मीटिंग जात हूँ। हाँ। अउ उधर मालती ला घलो ले जात हूँ। त मीटिंग में काय करही वो हा? अरे बोर होही नहीं घर में। हाँ, त ले जाहूँ, ले जाहूँ। त सुन ना, उधर बाजार घलो चल दूँ। बढ़िया कहत हे, विकास रात दन आनी बानी के खाए बर खोजही। हाँ, हाँ, हाँ। त कल बढ़िया बढ़िया हरा हरा साग सब्जी लान ले। अच्छा सुन ना। काय? तोर बर कहीं लान दूँ का के? ये दई, अब्बड़ दिन पूछत हे महाराज। बता तो मोर महाराजिन। त लान देबे या? हाँ। त ते मोर बर कहीं ला नहीं लानबे तो नहीं लानबे। ते ह मोर बर एक ठन नाइटी ला लान देबे। हाँ। सरी जवानी चले गे ते नाइटी नहीं पहिरे, अउ यहाँ बुढ़ापा म ते नाइटी पहिरबे रे। ये बुआ गो, मोर जवानी चले गए, चले गए डोकरा, अभी हमारे बेईमानी कहाँ गया है गो? ए बेईमानी। काय रोगहा? मोला बेईमानी नहीं कबे महतारी ला। ना वो। काय? तोर मुंह ले सुनत हंव बड़ जान के। काला? काला नाइटी कथे वो। ते नहीं जानस गा? हाँ। अरे शहर के मन पहिर के किंजरथे रे, एके ठन रथे। अच्छा, वो हेल्ला वाला। अबे, हेल्ला वाला। तोला कहीं मंगाना? मोला कोन पूछत हो? आई। दई, तोला कोई नहीं पूछत बेटा। मोर बर कहीं पूछत। मोर रहत ले तोला का चिंता का? मोला कहना बेटा, मैं तो लानहूँ गा। लानबे मौसी? हाँ। सही। त दई। 80 नंबर के एक ठन चड्डी। अरे। तोला शरम नहीं आगे? दई बाप करा वइसन वइसन गोठ ला नहीं गोठिया रे लइका। नहीं गोठिया रे लइका, साले 15 दिन हो गए बिन चड्डी के। मर जाओ मैं मच्छर में। साले मोला नहीं कहते बे। त दई हे तो दई ला नहीं कह सकूं। माई लोगन मन नहीं गोठिया इसने। ओहो, आन देबे मौसी दई। मौसी, कोते मौसी दई, मैं दई ह जात रे। आन देबे दादा। हाँ, लान दो। अउ कंपनी वाला आनबे, नोकल नहीं। काय कंपनी के लाहूँ रे? ओप्पो। या। ओप्पो के। ओप्पो कंपनी। ले चल बेटा, बासी ला खाबे गा। अउ रतिया के साग ला नहीं खाबे। नहीं खाबे। मोला देबे। हाँ। दूसरा उदाहरण। आगू में खड़ा हो दे। वहाँ नीलगिरी रुको कहा तो। चले। चल ना।